और नागवंशी राइज परिवार के तो इतना कवि मन है, राजा मन भी खुद बहुत रहे? कवि हैं, बहुत कवि रहे। नागपुरी कर जे प्रथम कवि रघुनाथ निरुपति, वो बहुत सुंदर उनका रचना। अच्छा, अब अंतिम बटे पहुंचे थी बाबा। एक गीत हमके याद आवेला, जिनगानी मोर सागर सांवरो। हाँ, ये गीत शायद हम 1983 या 82 में लिखे। अच्छा, ये आधुनिक पूरा स्वरूप में रहे नहीं? नहीं, ये 1983-84 में लिखे। आधुनिक, आधुनिक कर बारे तो कलंक कहो या अच्छा कहो, हमारे नाम पर है। नागपुरी में आधुनिक राग रंग के जन्मदाता मधु मंसूरी माने जाते हैं, ऐसा तो बड़े बड़े पेपर मीडिया में आए हैं। हाँ हाँ, नहीं, और आपने कर बेरा से आधुनिकता बटे तो बगरा आदमी आए हैं, हाँ। आल हैं, लेकिन एखन कर आधुनिकता में देखिल कि थोड़ा फुहड़ता आ जाए। जस्ट लाइक बजारू। हाँ, अश्लीलता आ जाए है। एकदम अश्लीलता। ये चीज कैसे दूर होगी? वो तो आदमी कर सोच सोच से डिपेंड करेला। आदमी कर सोच पर डिपेंड करेला। आपने जब कर हम एक जवान बेटी बहन को बेटी के रूप में, बहन के रूप में देखेंगे, तब उस वो निर्भय रही और जब हम उनके देखब अलग ढंग से, तो हमके देखी ओकर नज़र में एक छाया चल जाई कि आदमी हमको किस तरह से देख रहा है। नहीं, वही देखी कि आपने आधुनिकता बटे आली, आपने कर रचना में बहुत अंतर, अभी का रचना में बहुत अंतर, ई बहुत खाई दिसेला और ई थोड़ा सा एखन हमरे का नागपुरी के थोड़ा सा नुकसान पहुंचा सकेला। तो आवे वाला जो पीढ़ी है, चाहे नया मन, मन के तनी इस पे ध्यान देवे के जरूरी है। माने तब तो, हम तो बोलत थे। माना तो नहीं, कमाए के चलते चाहे जो भी अपन फुहड़ता अरे, दिखाते। का कमाबे? मतवार लोग पैसा वो लोग को देता है, छूट पैसा भी आदमी देता थोड़ी है। मतवार लोग दारू पी के नाच रहा है, वही लोग दे रहा है। तो इकर से अपन परंपरा भी तो धीरे धीरे बर्बाद हो रहा है। बर्बाद होत है। हाँ, गीत संगीत कर जे हमरे कर हर परब कर, हर त्योहार कर, हर मौसम कर ऐसा गीत मन है से धीरे धीरे खत्म हुआ। देखिए, देखो, एक बात, जहाँ अभी बैठल ही, जस्ट कर से 50 कदम की दूरी की बात है, बहुत दूर की बात नहीं है। हाँ, अलग राज होने के बाद अपनी भाषा संस्कृति का स्वरूप बदल जाए है। अलग राज होने के बाद जमीन जगह की इस कदर लुटात है, बेचत है, मन माना जे मन मानत है करत है। यही सोच के अलग राज लेवल जाए रहे। हमके तो बहुत दर्द है और ये जब दर्द को देख ली नहीं हम, हमारे पन्हार डायरी में हम लिख दही, मैं एक अपराधी हूँ। हम लिख दिए हैं डायरी में कि मैं एक अपराधी हूँ। बचपन में पढ़ाई बर्बाद किए, दूसरी बात समय, शक्ति, पैसा बर्बाद किए, तीसरी बात परिवार बर्बाद किए, चौथा बात नौकरी करत रही, सिक्के बर्बाद कर ली। हम एक अपराधी हैं। ठीक है, चोरी डकैती नहीं, लेकिन पारिवारिक अपराधी तो हैं, सामाजिक अपराधी तो है आदमी। ये सब देखले हमके पश्चाताप होवेला। जाली कागज बनाए के घर मजरुआ जमीन के बेचत हैं, स्कूल कॉलेज ले ठाव नखे बाचत, बाजार हाट ले ठाव बाचे नहीं देवत हैं, खेल मैदान ले बाचे नहीं देवत हैं। ये तो जितना आक्रमणकारी लोग नहीं किया है आक्रमण, उतना अभी के लोग अपने घर में अपने से आक्रमण किया है। तो एकर से धीरे धीरे अस्तित्व खतरा बहुत में। खत्म, बहुत। अच्छा, अब बाबा लास्ट में अपने से एक छोटा सा रिक्वेस्ट है कि एक ऐसा गीत जे अपने के एखन तक सबसे ज्यादा पसंद हुई हृदय में, जेके आपने मतलब जब से शुरू कर रहो तब से लागल कि हाँ, कि हमार आजीवन चले। एगो बात के जाने के चाही। बहुत सारा ही बात के बोले ना आदमी, बहुत जन बोले ना, रोज पसंद कर, सबसे पसंद कर गीत। सुनिए, एक माँ जो बच्चा के जन्म देवेला, अगर दुर्भाग्य से वो पेट से ही जन्म अंधा रहेला, लेकिन दर्द और माया तो आँख वाला छुआ से कम नहीं रहेला। बराबरे रहेला। बराबर रहेला। तो मेरे हमर वास्ते हर गीत हमर लिखल अच्छा है। अच्छा ही है, हाँ। जैसे अंधरा छुआ भी माय के मायल अच्छा प्यार है। है और आँखगर छुआ भी, सबको प्यारा है। चलो, तो हम अपन जीवन में जे 1972 में नागपुर कर कोरा गीत लिखली, जे गीत हमके बहुत बड़ा सम्मान दे है, या गांव छोड़ब नहीं भी दुनिया सम्मान दिलक, या अभी हम एक गीत गाए ही, जंगल काटी धरती को हमने खेत बनाया है, ये भी गीत पूरा दुनिया पहुंच रहा है। हाँ, अभी हमको इस गीत का फरमाइशी बंगलोर में हुआ था। अच्छा अच्छा सर, इस गीत को गाइए। हाँ, हाँ। आपने इस गीत का को 2019 में, 2009 में बंगलोर थियोलॉजिकल कॉलेज हॉल बंगलोर में गाए हैं और फिर आप आए हैं। अच्छा। इस गीत को सुनाइए, ऐसा मन हुआ हमके फरमाइशी कर लें। अच्छा अच्छा। तो हम नागपुर कर कोरा रोड के सुनाए देती बाबू दुकड़ी नहीं। हाँ हाँ। नागपुर कर कोरा ए नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकू बन रे पतरा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। चल रे रानी चल रे सालो, चल रे हीरा, चल रे चल टंगारा चल, खेल रे खेल घसरी खेल, बिना इंजन बिना तेल, गाड़ी लोहर दगा मेल। धार र र धार र धारी अचारा, अर र र उड़ेला बघारा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकू बन रे पतारा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। बाप के तो लोग, बाप के तो लोग आशीष बाटे, सुन रे सुन बतिया मान, अपन घरे एतई काम धर तो कोड़ी छोड़े आसाम। ठेर की छोड़ी पतुर बिछे झुबुल छोड़ा, गुलरी गोरा नागपुर कर कोरा, नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकू भन रे पतरा, भर ले खोपा खसी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। गिड़ के घाटा, गिड़ के घाटा खुखड़ी उठे, बांस खोहर करिल फूटे, महुआ संगे महुआ संगे ते तरसिया, सोना लखे सिया भूया, होड़ंग देखी होड़ंग देखी पेलो ढूरे, टूटल प्रीति फिर से जुड़े, सरग सा बसेरा। नागपुर कर कोरा, नदी नाला टका टुकू बन रे पतारा, भर ले खोपा खासी फूल, डिंडा समय झूला झूल रे लो। बहुत बेस, बहुत बेस। तो चलो आपने मन के कैसन लागलक जरूर बताब। आज हमरे बात करते रही बाबा पद्मश्री मधु मंसूरी हंसमुख से। इनकर जो जर्नी है बहुत बचपन से अखरा कला से जुड़ल है। जे आपने मन जतरा सिंदरा मेला में देखी ला, चाहे रथ मेला हो, चाहे रामरेखा मेला हो, मुड़मा मेला हो, हर तरह कर मेला जतरा जहाँ भी देखी ला, कोई संग जगह नहीं छूट है जहाँ इनकर कार्यक्रम नहीं हुई है। और हजारों हजार लाखों कर भीड़ में कार्यक्रम देते रही हैं। नागपुरी शाही संस्कृति के विकास में अपन आजीवन सेवा देते रही हैं। 9804 स्टेज एखन तक कर चुक हैं और असंख्य गीत गाए चुक हैं। नागपुर कर कोरा हो गलक, इनके तो हमके लागल कि हजारों स्टेज में हजारों बेर गाए चुक हैं। तो ऐसा शख्सियत जे नागपुरी शाही संस्कृति के आगे लेके चलत हैं, जे अखरा कला के पुनर्जागरण करे में लागल हैं, संगे संग जे आधुनिक गीत नागपुरी आधुनिक गीत संगीत के लाने कर में बहुत बड़ा योगदान है इनकर। ऐसन गीतकार, ऐसन गायक, ऐसन लेखक, ऐसन कवि कर जे रचना मन है से कि आपने मन सुना है ना, देखा है ना, आत्मसात भी करे ना। तो हमार भी एक अपने मन से विनती है कि जे आधुनिक गीत मन लिखा है अपने मन, तो थोड़ा सा नागपुरी कर भाषा साहित्य संस्कृति कर इतिहास के भी देख के फुहड़ता के तनी कम करे से हमरे कर नागपुरी कर जे इतिहास है, हमरे कर जे परंपरा है से आवेक वाला दिन ले हमरे कर पहचान बनी, हमरे कर पहचान भी है, हमरे कर इतिहास है, हमरे कर संस्कार से जुड़ल है, हमरे कर जिंदगी से जुड़ल है। तो कि बचाए बहुत जरूरी है। अपने मन से ही उम्मीद और विश्वास के साथ बाबा कुछ कह चाहे तो एक बात इनकर से ले अभी लें। अपने बोल रहे बाबू आधुनिकता, आधुनिकता को अगर मन बना ले आदमी तो इतना बढ़िया से लिखेगा, इतना बढ़िया से लिखेगा कि आदमी कभी दिल से मिटावे नहीं, सुनते रहे। आपने खाली विषय चयन करूँ बढ़िया, राग चयन करूँ बढ़िया, शब्द कर चयन करूँ बढ़िया, तो देखो एकदम तराश दो अब गीत के रो रे देखते रह तैसन। हम मने विद्वनता की बात नहीं, क्षमा करवाए, एक पंक्ति आधुनिक गीत लिखे वालन गावे वाला मन के हमें सुझाव देवत थी, बाबू इस गीत को के रोरिन सुनू, विचार करूँ, ये भी आधुनिक और पुरानी दोनों का मिश्रण है। ये आधुनिक राग और पुरानी परंपरागत परंपरागत दोनों का मिश्रण है। चैत तृतीया दिन सरुला बिराजे झारखंड राजे, ए पवन बहेला सुर साजे गोई मांडर बाजे। चैत तृतीया दिन सरुल बिराजे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांडर बाजे। कुसुमित तरुलता विकसित फूल पाता भंवरा गुंजरे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांदर बाजे। सरई फूल झोपे झोपा सवार के भरी खोपाया खरा गाजे झारखंड राजे, और पवन बहेला सुर साजे मांदर बाजे। ऐसा बहुत बेस, बहुत बेस। तो बाबा अब अपने सामने विदा लेवे के चाहिए और सब देखवैया मन से अनुरोध है कि बाबा मन इतना आजीवन सेवा देवत हैं, कह सकेले 6-7 साल से उबरा तो जन्म कर ही समझो कि उबरा कोई लूर नहीं रहे, आजकल के हिसाब देखो चाहे पुरना देखो, लेकिन वो बेरा से बाबा नागपुरी कर सेवा करत हैं, आपने मन भी सेवा करत हैं, बहुत अच्छा है। नागपुरी सब कोई के मिल के हमरे के आगे बढ़ाए के, लेकिन प्रयास करे के जे आधुनिकता लाना थी जरूरी है, आधुनिक भी रहे पारंपरिक भी, लेकिन जे फुहड़ता आवत है, जे अश्लील रूप आवत है और बाहर कर आदमी मन भी आए के अश्लीलता कर प्रभाव के बढ़ाते हैं, तो मन से भी रिक्वेस्ट है कि आपने मन ही आकर संस्कृति के अपनाओ, लेकिन फुहड़ता के मत लानू और नागपुरी कर विकास ले अपन योगदान दे सके न। तो आज लागिन इतने आपने मन की वीडियो हमरे कर बातचीत नागपुरी गोइठ में कैसन लागलक जरूर कमेंट करके बताओ, और बेस लागी तो दूर दराज तक पहुँचाए कर प्रयास करब, और नागपुरी साहित्य संस्कृति और गीत संगीत के बचाए में एक छोटा सा हमरे कर प्रयास है, ओके आगे बढ़ाए में योगदान देवाए। तब तक लागिन आपने मन से विदा मांगा थी। जोहार बाबा, आपने के बहुत बहुत धन्यवाद। जोहार जोहार, जय हिंद।